सही है। हैं? घरां नहीं तो इब घेर में। Our new कहती मैं तो फोन ना ले रही। के है यो? अच्छा, 70 बार नाट दिया था, इसका कहो मन्ने कि मैं भी क्या खातर इसका गैल लाग रहे हो? अच्छा, मतलब ये कितना ही गलत कदम ठाए जाओ, कितना ही गलत करती रहो, मैं बोलूँ ना। मन्ने आपते कितनी बार कह रखी है कि नू फोन ना करे कर बार बार में, कोई के सोचेगा। नैना, नैना, देख ले, सुनती हो तो। मैं न्यू कहती रोटी बना दिए, मैं घेर में जाऊं, बाबू आ तो घाल के दे दिए। माणस कम तो कम जवाब तो दे दे। मैं समझूं थारी बातां ने। देख लो, इब भी वा कितने रुक्के मारण लाग रही, मन्ने बाहर बुलावे है। खामखा ही किसी ने बेरा लाग गया ना फोन है, तो दिक्कत हो जाओगी। नैना, फोन देख रहा हूँ तेरे हाथ में। तेरा दिमाग चल रहा है के? पर्स दे उरे ने। इसमें घाल लेना तने। दे। तेरा दिमाग चल रहा है के? मेरा पर्स क्यों ले हो गेर तू? के बेरा के सामान हो मेरे पर्स में? तेरे सामान तै मन्ने कोई लेणा देणा कोनी। मन्ने वो फोन चाहिए जिसपे तू बात करण लाग रही थी अर मन्ने देखते के साथ तन्ने इस पर्स में लुकोया है। उरे ने दे। मेरे पर्स का हाथ ना लगावे, समझ गई? मैंने तेरे ते 100 बार कह रखी है कि मेरे कमरे में मत आया कर। क्यां तै ना आया कर? तेरा नाम लिख रखा है यो कमरा? ब्याह के आ रही हूँ इस घर में, नाम ए लिख रखा है। हाँ तो देश बिना के रुक्के मार लिए, बुआ ना सुनेगी तो कमरे में भी आणा पड़ेगा। मन्ने यो ए काम ना है कि थारी आवाज सुणते भाजी आऊं, नौकर कोनी लाग रही इस घर में, बहू हूँ तेरे की तरियां। हाँ, जब मेरे की तरियां बहू है ना, तो मेरे की तरियां घर के काम भी करया कर। न्यू कोनी अक ठाली बैठ के ना फोन पर बात करे जावे। और आज इस बात का तोड़ कर कह रहूंगी, कई बार सुन ली मन्ने तू खुसर फुसर करती, पहले आप पे आप गुनगुनाती होगी, पर आज पकड़ी गई ना तेरी चोरी। क्यां की चोरी पकड़ी गई? जद खुद काम करणा पड़ जावे तन्ने, तो तेरे न्यू ए आग लाग्या करे। मन्ने तो बेरा तेरा रोज का खाड़ा हो रहा है यो। अच्छा, एक तो चोरी, ऊपर तै सीना जोरी, गलती भी आप करे, ऊंची आवाज में भी खुद बात करे मेरे तै। के बात है? क्यों, इसी के गलती कर दी मन्ने? किसकी नाड़ काट ली? नाड़ काटण आली बात कोन्या, जब तन्ने नू बेरा है इस घर में लुगाइयां ती फोन अलाउड नहीं है, तो यो फोन किसने दिया है? मेरे देवर ने दिया है। कौन सा फोन? तेरे देवर की इतनी औकात ना जो मेरे ती फोन दवा देगा। धरती में तो थारे हाथ टिके पड़े हैं, मेरे ती फोन दवाओगे? फिर तू तेरे घर ते लेके आई है। मेरे घरक्यां ने भी ना दवाया, मेरे तो है कित फोन है। तो ये पर्स दिखा ना मन्ने। क्यों दिखाऊं पर्स? तू यो तो दिखाओगी, ये तो मैं पूछूं थी, ये सारे कुणबे ने जाके ना बताऊंगी तू फोन ले रही है, और तू बतांदी कोनी। तू चाहे पूरे गांव में रुक्का मार दे, मैं तो भी ना बताऊं। बस। के ना बतावे? मतलब ले रही है ना? माए, रुक जा, मैं बताऊं। के बोल दिया मन्ने? पहले इसने लगाऊं ठिकाने। कित मर रही थी, बता है? घेर में जा रही थी, इतना किस घेर में तो टाइम बेरा के हो रहा है? कौन रोटी खावांगे? ओहो, लाग रही होगी बहू काम करने। हाँ, बस तेरी है ना बहू से। बड़ा जी होंगे पलोथरे उनने। इतना क्यों छो मारा से? तन्ने न्यू बेरा सामण का टाइम है, थोड़े बहुत बहू है मंदिर में भी चली जा है, टाइम लाग जाए थोड़ी तो सी। तन्ने बेरा से ना मन्ने टाइम पर रोटी चाहिए, लेकिन ना, थमने थारे की जुबान से ना, वा राखणी अपनी। इतने छो में क्यों आ रहे सो? मन्ने बेरा है, आपने टाइम पर रोटी ना मिले, तो न्यू जी दुखी होवे से आपका। बीपी मेरा बधे कोन्या, तू बधावे से। जतन मेरी चिंता हो ना, पहले रोटी घाल के दे, फिर ना तेरे फैशन पूरे हो, सारे जित घाल रोटी तो। ठीक से, शांति राख, घलवाऊं हूँ रोटी। शांति कोन्या, मन्ने कई बार कह रखी तेरे ते, टाइम पे कर लिया कर। और मन्ने बेरा जी जाग बैठे है तू, ये गाल बजाए जा, उठे बैठी और आ जाती होगी एक आधी उठे। किसी बात करे है? किसी बात करे है? लंगार बांध रखे, उनका काम कोन्या होता घेर में? ओ जाणू हूँ तेरा ताली कितना करे है लंगार का, जा घाल दे टूक। बूझूं सूं, बना दी हरी ना रोटी? हाँ, बना दी, तन्ने घाल दिए पलोथने, उनने सेक दिए। ए ससुराल, सारा कुणबा एक सा हो रहा। तावली घाल लिया। माँ। हाँ, ए रीना। कित जा रही थी? आए घेर में जा रही थी। अरे तन्ने कह रही थी, मैं कहा जी ये घेर में। माँ, मन्ने तेरा रुक्का ना सुना। अच्छा छोड़, रोटी बना दी के? रोटी तो बना दी थी, तू मेरी तो बात सुन ले जो मैं कहना चाहूँ। हाँ बोले। वो नैना ना फोन ले रही है। किसी बात करे, फोन कितना था उधर है? माँ, मैंने खुद देखा, अपनी आंखें तै देखा कि कमरे में गई थी, एकदम तो मैंने देखते ही साथ लाल पीली होगी, डर के मारे फोन लको दिया पर्स के में। ठीक से, मैं बूझूं सूं। नैना, ए नैना, बाहर आ लेकर के एक बार। हाँ, बस। पर झूठ बोल लगी। आए नैना, तू फोन कित तै ले रही से? माँ, मेरे तो फोन कितना होता, इसे ना भरे होंगे ना कान, या तो है इसी, मन्ने तो देख के राजी कोन्या। कान भरण वाली कौन सी बात है? अपनी आंख्यां गेल्या देखा है, और मेरी आंख्यां ने ना ठीक देखना होवे है, समझ में आई? आंधी कोनी होई तो मैं। कसर बस या रह रही है कि तेरी आँख फूट जावे तो ये अच्छा हो जा, जबकि मैं ना ही दिखता तने, तो क्यों पाछे लागे करे बेबे? बेटा, किसी बात करने लग रही से? तेरे तै बड्डी सै। माँ बड्डी है, बड्डी होण के लखण तो करे कम तै कम, रोज का काम हो रहा है। के बात होगी? फोन ले रही है या, और लुको रही है, मानती ए कोनी। माँ, इसका पर्स मंगवाया ना, पर्स में लुकोया था। रीना, तेरा भी वहम हो रहा है। की कर रहा है? कुछ ना। देख ले। फोन बता, फोन किस पे है? न्यू कह रही सै, छोटी बहू फोन ले रही सै। अरे इधर फोन कितना हो था? ईब काढ़ आई होगी, झूठ कोनी बोलदी, मन्ने अपणी आंख्यां तै देख्या था। रीना, तू भी बावली होली दिखे सै। दिमाग खराब हो लिया तेरा। इसको फोन हुआ किया दे नहीं दिया। खामखा इसका घर पर रहे सारे। घर में कोई चीज और बेरा ना पाटा है। मेरी माँ, एक बात था, आज जै तक मैं देख्या है, जिद्दे तू जिक्रा करया है, नी आज तो पहली कोनी गई। अर बेरा तो या बावली सै, या नाटण लाग री मेरे पे कोन्या। बाबू, आज तै पहले भी मन्ने कई बार ऐसा महसूस होया, जणू या किसे तै बात करे कमरे में, अर जब देख्या तो कमरे में देवर भी ना पाया। फेर मेरे न्यू होगी, माँ तेरा धोखा लग गया होगा, तेरा धोखा लग गया होगा। पर आज मेरे पक्की जचगी, या फोन पर बात करे किसे ना किसे तै। आज भी धोखा ही लग गया होगा। सही कहूँ माँ, इसका धोखा ही लग गया। ऐसे काम तू करती होगी, जबान संभाल के बोल। देख बोड़िया, जिद या तेरी जिठानी कहने लाग रही है कि या फोन ले रही है और फोन बात करती भी देखी है, तो तू वो फोन दे दे, किधर दिया था ना? जेठ जी, मेरे तो लिया करे, पर राह सर की लिया करे, इतनी भी नहीं। मैं फोन कित तै ल्याऊं थी, तो मैं तो सोच लो कम से कम। हाँ, तो या बात तो पूछूं थी मैं, कित तै ल्याई है, किसने दिया है? तेरे जैसी लुगाई ना धरती पे बोझ होया करे। बस बोड़िया, चुप हो जा कर, ये बात होगी सुनते सुनते। ये अपनी नाते लाग रही कोनी, इस पर तो छाटन दाव जाओ। तो बाबू, मैं भी तो गलत ना कहती। गलत ना कहती। तू सारी साची होगी। मेरा पटा तो फोन हुआ तो। बाबू, मेरी बात सुनो एक बार। देख, आज तै पहला इसने कदे जिक्रा कर लिया हो, इसके बारे में कुछ बोल्या हो, तो इसकी कमी भी लग है। लेकिन आज या बात कही है तो थोड़ा सोचण विचारण। बात कही है, तू भी तो सोच ले। जी अगली ने पर्स दिखा दिया, कमरे की कहण लाग री, तलाशी ले लो। और के कहो, जी लोगे बीच का। तो कमरे की तलाशी लिए कोनी है। तो ले आता तू, मैं ले बैठियो। घणा रांड का गुलाम मन्ना बने, अपने काम तक काम रख ले। बैठे बैठे ही भावां बड्डे। न्यू बता, इसका के बैर है, इसका गल्ला है या झूठा इल्जाम लगाओगी? रहन दो ताऊ जी, मेरी ये सुहाण कोनी इस घर में। देगा परस। भाई, रोटी घाल दे अपने बाबू की। सारी हाण के काम पाओगे करना। 70 बार कह रखी, अपने दिमाग ने ठिकाने ला लियो सारे। बाबू गलत रास्ते पे चल रही है या। तू घणी मत ना बोले मका। छोरे ने भी धोखा देने लग रही है। कोई बात कोनी है फिर, असलियत का तो बेरा पाटेगा एक दिन, कितने एक दिन छुपाओगी? ताऊ जी रहने दो, इब तक तो माँ बापू की शर्म कर रही थी, नू मत भूलो। जा बेटा, भी चलो ले। जा, कर ले। कर ले अपना काम। और तू कर दे। दो काम के करने पड़ जा सैं, झिकण लाग जा सै। नू बता, जो किमे बात हो, आंख्यां स्यामी किमे दिखे, थोड़ा महसूस हो, जिद्दे तो आदमी जिक्रा करता होगा। तन्ने न्यू बेरा होगा ना, इस घर में तेरे बाबू के स्यामी आज ताई मैं ना बोली सूं। अर या क्यूकर बोलण लाग रही सै? बात स्यामी बोलण की कोनी। अर घणी सिर पे ना चढ़ावे। लुगाई सिर पे खेलानी इतनी अच्छी बात ना होती। ठीक सै। पंचायत ने कर दो ये खत्म हो गए। चल। मीठा भी दी। बेटे, बोले। सर्विस कराई ना उधर नुकुंदा स्टैंड का नट दाऊं टाइट कर दिए। ये बाप की जाओ हो, रोटी तो खा लेंदे। रोटी तो आके खाऊंगा मैं। मैंने कहूँ थी, तन्ने ही भरोसा कोनी के मेरे पे? मैं झूठ कोनी कहूँ थी, सारा कुणबा मेरे सिर पे आया है, किसी ने मेरी बात पर विश्वास ए कोनी। एक बात बताऊं, चोर का इतना दाऊं सर बेरा ना पाट जा ना, इतना उसके ऊपर कोई यकीन कोनी करे। और वो इस घर में कहानी बन रही है। बाबू है ना, जिद्दे का दर्द नहीं सिर पर चढ़ जाए, बता छोटनी थी, नू क्यों कहो हो, ये देख्या कोनी, मैं तो बतेरा बोलने की कोशिश करूँ था। तो नू तो उसके चोरी स्यामी आवे ही कोनी है। मेरा देवर है, वो तड़के काम पर लिकड़ जा है, साबत दिन कमरे में पड़ी रवे है। माँ के बे घेर में, किते बाबू गेला बैठक में बैठी रवे है, मैं अपने कमरे में बैठी रहूं। इब तो मेरे स्यामी वा बात भी करेगी ना, जब भी वा नू कहोगी छाती ठोक के ना, अक बता लिए किसने बताओगी, कौन भरोसा करेगा? तने एक कहावत सुनोड़ी है, 100 दिन चोर के एक दिन शाह का। महीना 20 दिन छुपा सका है, इससे ज्यादा कुछ नहीं है, अपने आप बेरा लाग जाएगा। और माँ बाबू का जो आंख्यां पट्टी बंध रही है ना, अपने आप खुल जाएगी। उस दिन बूझ लूंगा मैं सारी बात। अक उस दिन बतावा थे ना, जितो तो हमने जमा नहीं यकीन करया। तो घर का तो नाश होने लग रहा है। वो मेरे देवर का के खोट सै, आंख बंद करके इस पर विश्वास करने लग रहा है। जो चीज या मांगे है, जो चीज मुंह तै काढ दे, वा चीज ल्या के इसने देन लग रहा है, वा इसने धोखा देन लग रही है। के बेरा किस तै बात करे है? अरे धोखा ना के जिक्र करे है, दुनिया का दस्तूर ये बन रहा है, धोखा ते काम चल रहा है लोगों का। सच्चाई तो बोले कोनी सकदे और ना बता सकदे। कि आज बहू नू कह देंदी नी मैं ले रही हूँ फोन, तो इसका धड़ाके नहीं लाग रहा, वो फोन भी खुसदा। हाँ, तो जद तो इसने बताई कोनी। अरे एक बात बता, कल ने बेरा लगेगा, कोई कहानी ऊंच नीच होगी, हैं? आजकल ये इतने कांड होने लग रहे हैं, के बेरा किसने मरवाना कोई। मेरे तो कहंदियां ने भी न्यू आवे भीतर में, इस तरह की कहाणी पागी, कल नै या पां ठागी आड़े तै, हैं, चली गई, किसे तै खाणे में कुछ रला मिला के दे दिया, जिसने फोन दे रखा वो घरां बुला लिया, इस तरह के अजीब अजीब ख्याल आवे दिमाग में। तू ज्यादा ना सोच्या कर, इनकी सोच का चक्कर में अर इनकी सच्चाई सामने ल्याण का चक्कर में खुद बदनाम हो जाएगी। तेरे ऊपर खामखा का जूत बाजेगा अर फेर ओड़े थारे घर नै फोन जागा, फेर माँ बाबू बूझेंगे। मैं इस घर की बहू हूँ और मेरे कुछ फर्ज हैं, बस वे पूरे करण लाग रही थी। मैं नहीं चाहती कल नै इस घर की तबाही होवे, कोई ऊंच नीच होवे, लोगां नै कहण का मौका मिले, बस इस बात के डर तै। और मैं न्यू सोचूं थी कि किमे भी हालात खराब हो रहे तो वे सुधर जा। टेम आण पे अपने आप हालात सुधर जाएंगे, लेकिन स्याणी एक बात कहूँ हूँ, तू सच बोलण लाग रही है, लेकिन मन्नै विश्वास है, यो घरक्यां नै विश्वास नहीं है, तेरे सिर्फ भूंड भांडा होगी, तन्नै बदनाम कर सके हैं। अक या इस बहू नै आड़े तै कढवाणा चाहवै है। बता, दे जाइए सफाई तू। मैं क्यों कढवाऊंगी बता, मेरा क्या आगे का खावा है या, हैं? तो बाबू कहवै कोन्या था के, तू बड़ी सोच समझ के बोल लिया कर, फलाण कर लिया कर, नहीं तो इस तरह की बातें कौन करे रे? तो एक तरफे बोलना सीधे। बहू तो मैं भी होंगी इस घर की, मेरी तो कोई भी मेर कोन लेंदा, मैं काम ना करती कि इनकी सेवा ना करती, मैं कित कमी छोड़ू हूँ? मैं तो बेटा हूँ उनका, एक बार बोलने की कोशिश करी, जिद्दे दाब लिया, बहू का गुलाम हो रहा है तू, फलाण हो रहा है, बता इब के करूँ? इब तेरे हाथ में फोन तो होंदा ना, फिर तो गद्दड़ देनी कह दूं रे। इब अपणे धोरै फोन भी कोनी, अगले ने बैग ल्याके पकड़ा दिया, उसमें भी कोनी पाया। तो न्यू आंख्यां देखी माखी मेरे पर तो कोनी खाई जावे, मैं क्यूकर कानां नै बंद करके राखूंगी? या उल्टी चालेगी तो। या खाणी पड़ेगी, चालेगी ना तो अगला धणी भुगतेगा और माँ बाप भुगतेंगे। न्यारे बारणे, न्यारे घर, ठीक सै, इब्बे सीर में रहो, हाँ, कोई दिक्कत कोनी है। दो भाई हाँ, कल नै न्यारे भी होवांगे। ससुरे तो मेरे कहवाओगे, देवर भी मेरा ही कहवाओगा, या दुराणी भी मेरी ही कहवाओगी कल नै। जब किमे घटी बधी होगी ना, न्यू कहोगे, अक उनके माँ बाबू, इसके भाई था, इसके भाई की बहू थी, अपने ऊपर किमे बात कोनी आऊंगी। रीना, तू घणी लांबी सोचा है, इतनी लांबी कोई कोनी सोचता। अजीत की बहू चली गई, नाम तो साबत कुणबा का आ रहा है ना? हाँ तो आ रहा है ना, देख कितनी बदनामी हो रही है, लिकड़न जोगे भी कोनी रहे। गलती किसने करी? अजीत की बहू ने। और अजीत की बहू ना तो माँ बाहर लिकड़ सकती, ना बाबू माणसां में बैठ सकता, कितनी नीची तो फिर हो रही है उनकी। ये भी इलाज सै किमे, बता के इलाज है, या तेरे धोरै कोई सबूत हो, जा कर ले काम है। मैं एक बार दवाई लेनी है थोड़ी, दाना में सड़क आनी है फिर। तावला आ जाइए, रोटी भी ना खाई है। कोई बात कोनी है, आपे आ जाऊंगा मैं। सारा दिन टंटेबाजी भी नहीं बात की। एक रे सुना है के? ऐसा कर, रोटी राटी लिया, थक गया मैं घणी। जा। हाँ, हाँ, बस थमने तो अपनी ही दिखे है। रोटी मंगवा ली, न्यू कोन पूछो के सारे दिन घर ने इकल्ली रहवे है, किमे बात तो नहीं हुई, उदास तो नहीं है। मेरे मन की भी पूछ लिया करो कदे। तेरे मन की पूछूं सारा दिन, सवेरे जाऊं जिब भी, सांझ नै जाऊं जिब भी, तेरा तो मुंह ही चढ़े रहेगा सारा दिन। नू ना पूछते थम, तेरा मुंह क्यों चढ़ रहा है? किसी ने कुछ कही तो नहीं? पूछी आज तई मेरी? मुंह जो एक आधे दिन चढ़े जिब तो पूछा भी, रोज ही चढ़े पावा तेरा तो। के बात होगी बता? तो थारे घरक्यां ने समझा दिया करो, तेरी भाभी का रोज का खाड़ा हो रहा है। ईब के कर दिया घरक्यां ने, रोज की रोज का खाड़ा हो रहा है। एक बात बताओ, थमने मेरे पर विश्वास है ना? अरे इसमें विश्वास की कौन सी बात होगी? बात बता के है खुल के। पहले नू बताओ, विश्वास है या ना? हाँ सै विश्वास, बता तो दे, बात भी होई होगी किमे। थारी भाभी माँ बाबू ने सिखाती रहवे, क्या गलत राह चाल रही है। इसके धोरे फोन है, बताओ मेरे धोरे कित ते फोन आओगा? ये फोन की तो भाभी पहले भी कहो थी मेरे ते। हाँ, हाँ, भाभी की ये सुनी है, मेरी तो आज तई सुनी है ना थमने। पर है के कोई फोन तेरे पे? कौन दवा था मेरे ते, माँ बाबू तो है कोनी मेरे, एक भाई भाई है, उसते ही पूछ लो जाकर ने। मेरी बात पर तो किसी ने विश्वास है कोनी। अरे मन्ने तेरी बात पर विश्वास है, वो तो कहो थी मेरे ते एक दिन, फिर इब के बात हुई आज? आज भी इतनी लड़ाई हुई घर में, आस पड़ोस आले भी देखण लागे, रुक्के मार मार कहवे थी कि इसका करैक्टर खराब है। क्यों, मेरा करैक्टर खराब है? करैक्टर खराब? हाँ, नू बोली, इसका किसी और गेल चक्कर है। बताओ, किस गेल चक्कर होता? इब्बे तो अपने ब्याह ने एक साल भी ना होया, रोज लड़ाई राखे थारी भाभी। इस वजह ते मैं तो ढंग से रेवड़ पैर के भी ना रहती, और जब मैं ढंग से रह लागी तो या मन्ने जीने ना देवे। इसते बढ़िया तो मैं अपने घर ने चली जाऊं, कम ते कम सुख की रोटी तो खा लूंगी, किसी की सुननी तो ना पड़ेगी। बावली बात क्यों करा है? घर जाकर पूरे पटेंगे। और कोई बात ना, जै इसी बात है तो मैं कहूँ, मैं करड़ी करूँगा भाभी ना। पूरा बाबू और माँ के कोई भी नहीं था। नू तो बाबू ने और माँ ने घणी ए धमकाई थी, पर किसी की सुनती तो कोनी। कोई ना, तू चिंता ना लेवा, इब सुनेगी वा ढंग सर। बस तेरे में कोई खोट ना होणा चाहिए। अगर कोई सी बात है तो मन्ने इब्बे बता दे। ना, एक बात बताओ, तमने मैं इसी लागूं के? कोई अरे ना। करैक्टर पर उंगली उठा दी। इस घर में तो मेरे पे किसे ने भरोसा कोना। जिसके ब्याही आ री, वो ही जब या बात कहवे, तो मेरा कोई फायदा कोनी इस घर में रहण का। मैंने के कहा, तू चिंता नहीं करा। अर ले, रोटी तो मैं बाद में खाऊंगा, पहले इसी बात का तोड़ करूं। मैं करूँ बाबू तै बात, अर उसने बड़ले ना बुलाऊंगा, वो मेरे पै सारा दिन रोब जमाए रहवै है। मन्ने बता या, चार रोटियां की पूर्ति क्यूकर कर देगी? कहूँ थी टाइम पै आ जाइए। घणी टैं टैं नहीं करया कर। टैं टैं आली कौन सी बात सै फिर? इब सांझ नै खावेगा, 4 बजे हैं इब्बे, एक आधी चाह के ले ले रोटी। एक बताऊं, इब काल चीनी का कट्टा कोनी लेंदे हां, ले हैं अर गद्दनी नु आंगो भरे हर धूं। तो फिक्की चाह मन्ने तो कोई अच्छी लागे नहीं, वो ही डाला पड़ रहा है। बस खुद नै मीठी पीणी तो औरां नै भी। के बात भाई? हाँ नेताजी, बैठो। नू बता, उरे तै लिकड़ के चले जावा, किते किराए पर रह ला, इस ढूंढ में थम बसोगे के? अरे के बात होगी? बात का कोन्या बेरा, सारा बेरा तन्ने। अरे इसते पूछ ले। इसते पूछ ले? हाँ। बोले क्यूकर है? नू ही बोलना पड़ेगा भाभी फिर इब तै। के लग के तेरी या? इब तो कुछ भी नहीं लगती। क्यों? पहले तो बहुत कुछ लगा थी। अरे फिर तेरे नू बता दे। क्यों सिर हो रही है भाभी इसके? मन्ने के कही है? कुछ नहीं कही? ना। बुलाऊं उसने भी? तो वो फोन वाला जिक्र था तड़के, हो लिया खत्म वो। उसके करैक्टर पर उंगली उठाना छोड़ दे, बता रहा मैं तेरे ते। तो देख भाई, ओ भाई मेरी बात सुन ले, ना तो हम उसका करैक्टर पर ठांदे उंगली, ना उसकी हालत। भाई मेरी बात सुन। बिना ठाए वा ना तो रोवा थी, बिना ठाए ना वा मेरे ते कुछ कवा थी। अरे तेरा ससुरा रिमोट का आदमी तू। रिमोट का आदमी मैं नहीं, तू है। ओ भाई, क्यों पड़न दी कुत्ती जो म्हारे में पड़न ला रहा है? हमें किसे करैक्टर करूक्टर उंगली ठांदे ने? चवा तड़का 70 खसम बना लियो। जबान संभाल के बात कर, अपनी जबान काबू में रख ले, के कहने लग रहा है? अरे तेरे तै बड्डे रे हम, तू म्हारे सर पर चढ़न लाग रहा बिना किमी कही। एक बात था, तेरे तै हम नेक में बड्डे होंगे, तू सर पर चढ़न लाग रहा, सीधा बोल तू तड़ाक है। नेक में बड्डे बड्डे, नाम नाम के हो, आगी समझ? अनी छोटे ना समझ के चला करा, नू करैक्टर पर उंगली उठाया करते सीधा। तो छोटे ये देख ले बिजनेस का। फोन देखे था, छोटा ने समझा भी दिए ना बड्डे। ठीक सै, गलत राह पे चल रहे हो ना। मैं तो आज तक फोन नहीं देखा। तू तो तड़के लिकड़ जा है, दिन में तो मैं रहूं तो संडे भी होगा और मैं संडे की छुट्टी भी होंदी होगी। ओ भाई, किमे कर लियो, चल मारे लेखा, मन्ने टेंशन तेरी थी। बंधवा लिया हुआ झंडा बढ़िया, इब तो नाम ऊपर हो गया तेरा। मन्ने तो गलत कोनी कही थी, इब यो ना, गलत भी ना कही। अरे इब के कहे तारे सो, के बात होगी? तो मैं बता रे माँ। होगी थी बात तड़के खत्म, इब उसने सिखा कर भेज दिया यो। सिखा के क्यों भेजा? जो बनी उसके गेल बताया उसने। तो माँ ने बता रही। माँ। चुप हो जा। बात हद ते पार हो रही है, ये अपने बड्डे होने का फायदा ठा रहे हैं, इन्हें समझा दे। ओ भाई, म्हारे लेखा चाड़ो गाड़े ना अच्छे तो ये हाँ। किमी कौन कवा? बोलो रे। बैठ जा। बड़ा ससुरा है, तेरी लुगाई के अच्छे तो बताना रही, वो चित्र का फोन फंस के फिर कित जाएगा तू? अरे फोन में अभी तो दिखे ना कितने। आपे दिख जाएगा एक अरे ये छड़े दे के लुपार को ना पड़े सारी। ओए कौन जली ठा रहा बाबू है? ऐसा कर, माँ, हम ही चले जावा फिर उरे ते। किस जगह? इसी के पर पड़ी पड़गी भाई, घर से जागा तू। अरे ये सीधा करैक्टर पर उंगली उठा रहे उसकी। वो इनका समझा तो दी, कह तो दी, तू भी इनका सिर पर चढ़ गया कर। ये इतनी बता मन्ने बात ने, इतनी लंबी बात ना थी, जो बढ़ा दी तुमने। अग्गे जब आप इसी कोई बात मन्ने सुनने मिल गई नहीं, मेरे ते बुरा कोई ना पहले। ओ भाई, म्हारे ऊपर खार खाने की जरूरत को ना, ठीक सै, चाल अपनी में संभाल देता। देख के तमाशे दिखा रहे। बड़े होने का इतना फायदा ना ठावा। दबाव में ना रखा, बता रहा तेरे ते। जो बड़ा बापू खड़ा है, हाँ। तेरा दो मारूं, थोड़ा तू पड़े पड़ा नमस्ते तू मार के देख फिर। हैं? डट जा के। यो देख ले, बाहर के खा डट जा, देख ले, कहीं झाड़ का बगाऊंगा मैं, मान ले, डट जा, डट जा, कोई बात कोनी। अबू फिर इनकी किमे गलती नहीं है के? तो इनसे कह तो दी, इनकी जवाब दी उनने। ये तो मान नहीं रहे। अरे मान ये मान रहे, ना तो लक्षण कटवाओगा तो भी अंदर है। भाई गलती होगी, कह दिया। और आज सब अच्छा जे उसकी जबान मुंह पे आगी तेरे, मैं बता दूंगा। ठीक सै, मन्ने हाँ, क्या मैं ना, अबे, के मेरे सुथरे सारे रांडा गुलाम हो रे। तूने समझा नहीं सकती छोरे ने? किस किस ने समझा लूं? सारे एक से हो रे सैं, बावन भूत है। वो तो बात किम्मे कोनी माँ, वा भूतनी भीतर बैठी ना, बैठ बजची। आंडे साथ रोके के दिखा दिया, ले, यो बन गया उसका चौकीदार। खड़ा रहेगा शमशान भूमि का। हाँ, चौकीदार सारे हो, तू कौन सा घाट सै? मन्ने तो किम्मे कोनी कही बाबू। हाँ, कही तन्ने। अरे वा बालक सै, टाइम लाग्या करे घर में रहती आना। डट जाओ, थोड़ा सा सब्र कर लो। फिर के कही है? हो ली रामायण खत्म है, वो दवाई ले आया सै अक ना? ले आया, चाह की घूंट बनाई थी। या तो पी के चाल से चले जा, गिरवाया इन्ने दवाई ने। हाँ, 70 जने ने इसके ऊपर को टांग फेर ली, ये पी लूंगा मैं, मार के मना दाऊं तो चली जाए। तो और घलवा दे। और बना ल्याऊं मैं। फूक दे साली ने, कोनी पीनी मन्ने तो। कोनी पीनी, नखरे ना लिए जाण दे। तेरे तो कई बार कह ली सै ना कि समझा दे, जब मैं समझाण पा गया ना, सारे खड़े नाचोगे उरे। ठीक सै। ठीक सै। डट जाया कर, तू भी ना डटता, क्यूकर भी तो डट। थारी आवाज सुन के आया हूं मैं। शांति रख। शांति रख ले। चाह पियोगा के? देखा भाई, कितना परसेंट हो लिया फोन, आधे घंटे में 20 परसेंट होया है। चल, अरे नैना, लिया ना हेलमेट। ले, सुनो ले, के? हाँ। एक बार आपका फोन दे दो। फोन? के करेगी? भाई धोरै फोन करूंगी, और क्या करूंगी? अरे पहले कह देंदी, टाइम हो लिया मेरा। ले तू कर ले, चल फिर। 10 मिनट बाद चले जाइए। चल कोई ना, कर ले तू, बाहर हूँ मैं, ठीक सै? बात करके। नाश्ता कर ले, तेरा मन्नै घाल राख्या। ठीक सै। हेलो। हेलो। भाई नमस्ते। नमस्ते। ठीक है नैना? के ठीक हूँ भाई, मेरे तो जी ना बन रही है जमा। तू क्यों? बता। के बात होगी? ना भाई, फोन पर ना बताऊं, जब तू याड़ै आ जाओगा ना, जदे बताऊंगी सारी बात। नैना, मेरी बात सुनो, मेरी ड्यूटी इस टाइम चल रही है रात दिन की। हाँ। तो मन्ने फोन पे ही बता दे, किमे कोई दिक्कत है के? कोई ना भाई, तू अपनी ड्यूटी कर, तन्ने क्या निभाण दिखे थी। माँ बाबू होते तो तन्ने कह भी देवे, हांड्या रे बेबे कन, इब तो कोई कहणी आए कोनी। ये कैसी बात कर रही है तू? आज तो पहले किमे कोई दिक्कत आण दी है तेरे ते? ना ही आगे आण दूं। तो मन्ने एक बार बता तो दे, क्या दिक्कत है? सब ठीक तो है ना वहाँ? भाई, सारी बात फोन पे ना होया करे। अच्छा, तू बता, कद आऊं फिर? बोल। कद्दे भी आ जा भाई, तेरी बाण सूं, जद तेरा मिलण का जी करे। तेरी तबीयत तो ठीक है? तबीयत पाणी तो सारी ठीक है भाई। और तेरी सासू, तेरा सुसरा, सब ठीक है? सब ठीक है भाई। तो किमे परोणे ने कुछ कही के? ना, ना। हैं? उनने किमे ना कही। जद घर में सुख शांति ना हो ना, तो भाई ठीक हो के भी ना ठीक होया करे। नैना, एक तो मन्ने तेरी बात ही नहीं समझ आ रही। ऊं तो कहवै तू ठीक है, और कई बार मन्ने ऐसा लगे जणो तू बहुत दुख पा रही है। नैना, कोई दिक्कत है तू मन्ने बता दे। भाई, जै तन्ने अपनी भाण का इतना ही दुख समझ में आवे ना, तो अपनी भाण धोरै आ। चल ठीक है, मैं टाइम से काढ के आऊंगा। ठीक है भाई, आ जाइए। ठीक। यार, छोरी तंग हो रही है, बात तो नहीं लग रहा। यार, परिवार तो ठीक है, मन्ने तो कोई ऐसी बात लगती कोनी, वहाँ जाना ही पड़ेगा। चलो। वा घेर आली मोटर खराब होगी और इसका भी बेरा ना के आग लग रही है। तो माँ, तू क्यों दुखी हो रही की गेला? तेरे बेटा तै कही थी मन्ने, वो न्यू कह था मैं ले जाऊंगा सांझ ने मिस्त्री गैल ने। ए, मिस्त्री के ले जाए पाछे घणे रुपये लाग जाएंगे, मन्ने लागे से इसका यो सेल सा खराब हो रहा से। तो फिर यो खराब हो रहा तो वे ल्या कर ला देंगे, इतना तो करे देंगे वे। हाँ। मैं न्यू कहूँ थी माँ, इब तू खुद देख ले, मैं बोलती फिर तुमने भूंडी लागण लाग जाऊँ। सारा काम कराई, घेर का भी कर लिया, घर का भी कर लिया, मैं नहा धो भी ली। वा नैना ना इतनी कमरे में बैठी है, ना तो किसे काम का हाथ लवाया, ना घेर में मेरी गेल्यां चाली, पट दे ही जवाब दे दिया, मेरे पै कोनी होवे, करना है तो कर ले, ना तो टाल मार। ए बेटी, तू ना की गेल्यां खैया लगाया कर, करेगी कर लेगी, ना करेगी ना सही। माँ न्यू काम थोड़ी चाल्या करे, ये बहू तो वा भी है इस घर की, हैं? हक की बात आवे जब तो वा न्यू कह देगी, मेरे ते नहीं कह देगी, मैं भी बहू हूँ, तेरे बराबर की सूं, पर मेरे बराबर का काम तो ना करती वा। जब वा सुनती है कोनी तो तू ना क्यों खामखाई ऊपरा तली करे से? तो न्यू कहा कर, अपनी लाज रखेगी ना तो रखवा लेगी। तमने सर पे बिठा रखी है माँ, कहंदी तो तू भी कोनी उसने किमे। जब कल ने वा सारे कुणबे का मुंह काला करवाओगी ना, जब बेरा लाग जाएगा तमने कौन ठीक था अर कौन गलत। बात काम की थी, ये तू चली गई मुंह काले पे। कित्ते की बात ने कित्ते क्यों फंसाया करे? जो काम से ना, वो कर लिया करे। फालतू बातां में दिमाग ना चलाया कर अपना। के ना करती माँ मैं, सारे काम तो करूँ हूँ। मेरे काम तो तू मन्ने याद दिवाण लाग रही है, उसके भी किमे काम सै अक ना है इस घर में? यो ना मैं आप कह दूंगी, तू घणी चिंता ना ठाया कर। क्यों कह देगी माँ तू? तन्ने सब किमे करया कराया पाण लाग रहा, घर का होया चाहे घेर का होया, आपे तो ना बैठी सुहा होगी वा। जब मैं नू करे काम करती, तू काम बांट दे म्हारे। किसी बात करण लाग रही सै? तन्ने तो कै साल हो लिए आती जाती ने, सारे काम का बेरा है। वा नादान सै, उसने इतना ज्ञान कोनी। हाँ, तो माँ कद सीखेगी? नादान सै तो घर क्यां घरां राखणी थी ना, ब्याह थोड़ी करना चाहिए था उसका। कोई ना, मैं कह दूंगी। कहे कहे जा माँ, कहंदी कुंहदी किमे कोनी तू उसने। ई ढाल कर देगी, जणु तो या घर में आंते सारे काम करण लागी थी, अर फेर भी बड्डी बहू की जिम्मेवारी तो होवे ही सै। के हो गया? क्यों ठा रही है इसने? वा घेर आली मोटर खराब होगी अर या भी ठीक ना करवाई सै। फिर ये रिंग ते ठीक कोनी करवा लिया इसने? करवाओ जितने ठीक, उन्ने अपनी लड़ाई ते फुर्सत मिलती हो। बालक कोड में कर ल्यावें, तन्ने बेरा सै, प्रमोद ने तो अपनी ड्यूटी ते फुर्सत ना, तड़के लिकड़े सै, शाम ने आके बड़े है। अर वो प्रदीप सै, उन्ने खेत का काम रह रहा है, एक आधा काम तू भी कर दिया करे। हाँ, तो मेरा मुंह फूक जे, मैं करा ल्याऊंगा इसने। तो इब करवा ल्या, तो डंगर ते साए रह जाएंगे। ले। अर पहले तो दिखा लिए, कदे कंडेंसर जल रहा हो बस इसका। कंडेंसर क्या न पाओ था, कई दिन हो गए इसने, ना तो थम इसकी संभाल करो, मींह बूंद आण लाग रही, इस पर किमे ढक नहीं दो। ढकण ने के आड़ै छाया में धर रखा था। छाया में धरी रह, थारे नखरे ना लिए ना। काम तो के करे सै, सुखी कर ले सै। देख क्यूकर छिटम छिट हो रहे हैं। न्यू नहीं एक पाइप ही ल्या के नहर इसका ला देवां। हैं, पर करा कौन काम? इस घर में ना सारे काम चोर हो रहे हैं, आप आपकी गलती कोन्या। काम चोर तो कहीं काम कोन चाले, जको काम करण आला हो ना, उसकी करण भी तो कोन दे अगले। क्यों, कौन रोके है? एक तो वा मोटर खराब हो रही है, माँ हो रही होगी गेला जफम जफा, अर एक या इसकी ल्या के ना पाइप ला दो, सारे के छींट लागे पायां पे। बाबू तो कही थी पीसे की, नो ले इब्बे कोनी पड़े। अर भाई साहब टोक्या, वो तो सीधा घेटी बुड़का बण भाज्या। बोली बे, कित्ते ल्याऊं रुपये मैं? सही है, थारे तो छोड़े सूत आ जा है, अक नी करया तो पड़्या रहण दो। मेरा तो यो भी सूत कोनी आंदी, मन्ने तो काम करने पड़े हैं, हैं? इस घर में एक बहू है, दूसरी तो सर पे बिठाण ती ल्या राखी है, काम खातर एक ल्या राखी है। तू बहू सै अर मैं छोरा, मैं काम कोन करता खेत में? तो बस तू खेत का करे जाइए, मैं इस घर का करे जाऊंगी। रे कति सीरी की ढाल, नौकरां की ढाल राख राखे हम तो, म्हारी कोई औकात सै अक ना है इस घर में। एक बात बताऊं, घणा तेज मैं भी कोनी अर ना घणी स्याणी तू। मीठी बिजली तन्ने बणना कोनी आंदा, तू गदड़ देने अगला मुंह पै कह दे है। हाँ, तुम नू कोनी मेरे पे आंख्यां देखी माखी खाया जाया करदी। हाँ, तो बस तो फिर। दूसरी बात हो, अपने गदड़ दे ही कही जाया करे मुंह पे। इब नू बता, तड़के बाट देख देख के ना मन्ने घर का सारा काम कर दिया। काम घर का छोड़ के गई, मैं ले घेर का कर आऊंगी, इतना उठ कर किमे न किमे कर देगी। पर कड़े कर देगी, घेर में तो उल्टी भी आ ली, नहा धो भी ली, क्यां का हाथ कोन लाया, कमरा में तो नहीं लिकड़ी वा बडमा। एक बात बताऊं, तन्ने तरीका कोनी, अर वो तरीका तन्ने मैं बताऊंगा ही। जिस तरीका तै मन्ने काम छोड़ रखे नू है, नू तो या पड़ी पाइप वाली। मैं भी कोन ल्याऊं किसे बदले दे के ना, इनके पाँव भीजेंगे ना, अपने आप ले आऊंगे। नू खेत आला काम पड़्या है अधूरा, पीसे आऊंगा उस दिन मिस्त्री लाग जाएगा। नू ही तू कर लिया कर, जितना काम तेरे बणे ना उतना कर लिया कर, बाकी छोड़ दे सासू का ना। सूत कोनी आंदी छोड़े। तेरी माँ जब नू कह दे है, "रीना ए, यो काम करिए, रीना ए, यो काम रह गया, या सब्जी बना ले, ये रोटी बना ले, डांगरां ने देख्या, धार काढ ल्या।" मन्ने तो गाऊ काम बताए राखे हैं। एक बात बता, जब मन्ने छोड़ दिया काम करना, तो तेरी माँ तो मेरे सर पै आओगी, किसे बड़ भी ना बसण देते मन्ने। इस बोली मिठास लिया, इसे इसे बोल बोल अगला गोबर जल जा। बता कुण मानेगा तेरी? फंड करने शुरू कर दे, अपने आप माँ ठिकाना पा जाएगी। इब ये एक्टिंग क्लास तो मेरे घर के किते लवाई कोनी मेरी, अक मैं एक्टिंग करके ना दिखा दूं। आवे तो कोनी मन्ने ये फंड करने। मेरी चेली बन जा, मैं बनाने लाग रहा रे। एक बात बताऊं, पहला तेरे की तरियां नूए कह देंदा मुंह पे, फलानी चीज लेनी है तो लेनी है, पीसे ल्याओ, कित्ते ते करो, नहीं मैं मेरे यार दोस्तां को ले दे के कर लेंदा वो काम है। वहां सोच लिया फिर, वहां इनके जो हालात चल रहे हैं, इनकी जो बोलगत सै, इस हिसाब ते इस काम करने का कोई फायदा कोनी। क्यों? तनखा दगा सीरी बन जाएगा तो। तो ठीक सै, मैं तो चाल लूंगी तेरी पैड़ा पे, पर कल ने ये तन्ने नू कहेंगे, तेरी बहू काम का हाथ नहीं लांदी, उल्टी बोले है, हैं? साबत साबत दिन कमरे में तो नहीं लिकड़दी, फिर तू देख लिए के जवाब देवेगा। मैं अपने आप जवाब दे लूंगा, लेकिन काम वे मैं करिए जो थोड़े अच्छे लागे, बाहर आला भी सोचे, यो काम तो यार हम भी कर लेंदे, वो काम छोड़ दिए। ठीक सै। हाँ। समझ गई मैं। अच्छा, काट जैसे ले अपना। तेरे जैसा खसम सबने मिलना चाहिए। या बात तो ठीक सै, थमने बेरा है, मैं ना थारती बाड़े में आके बात करूं, घर ने तो मैं बात भी ना कर सकती। हाँ, वा बैठी तो है, 24 घंटे मेरे सिर पर मंडाए जावे, कद सी या फोन करे अर मैं इसने पकड़ूं। मैं क्यां ने मौका देऊं थी, इससे डबल चंदे फालतू हैं। दिमाग कोना उसमें, इसका दिमाग तो मेरे में है। छोड़। सही है, हैं? घरां नहीं तो इब घेर में। Our new कहती मैं तो फोन ना ले रही। के है यो? फोन है यो। तो चल घरां, बता घर क्यां ने, फोन ले रही हूँ मैं। मेरे ते दूर रह के बात कर। अर मेरा के दिमाग चल रहा है जो मैं घर ना जाके बताऊंगी मेरे धोरे फोन है? फिर क्यों धोखा देने लग रही है सबने? एक बार न्यू और बता दे, दिया किसने है यो फोन? देख नैना, जब मेरे देवर ने दे रख्या है ना, तो मैं घर क्यां ने किसे ने भी कोनी बताऊं। तू आराम तै राख, कोई दिक्कत आली बात कोनी। मन्ने बेरा है, घर के ऐतराज करें हैं अक बहुआं धोरे फोन नहीं होना चाहिए, पर मैं तेरा साथ दूंगी, मैं किसे ने कोनी बताऊं। पर जै दे रख्या होगा किसे और ने, तो मैं छोड़ूं नहीं तन्ने। बोल ली, इब चुप हो जा। तेरे देवर की इतनी औकात ना जो मेरे ती फोन दवा देवे। मेरे यार ने दे राखे हैं, बोल के कर लेगी। तेरे शर्म ना आती? ब्याह थ्याए हो कने अर तू न्यू कह यार ने दे रख्या है, हैं? तेरे पे कितना भरोसा करे वो, तेरे खातर सारे कुणबे तै लड़ लिया था, अर तू न्यू कह मेरे यार ने दे रख्या है। तो फिर उसका तो काम है, अब तो अपना फर्ज निभावेगा और मैं अपना निभाण लाग रही हूँ। कौन सा धोखा दे के ना फर्ज निभावे तू? धोखा ना है, देख, जो मन्ने पसंद है उसने तो मैं कदे छोड़ ना सकती, न्यू ये बात करूंगी। तो फिर इसकी गेला क्यों ब्याह करया तन्ने, जब तेरा यो पसंद ए नहीं था? और बेरा है। मेरा पसंद बेशक ना हो, पर मेरे घर क्यां की पसंद था, तो मन्ने करना पड़ा। तो मैं वही बात कहूँ ना, सबका अपना एक अतीत हो है, उस चीज ने खत्म करके ना एक बढ़िया जिंदगी जी ले। धोखे में मत राखे सारे कुणबे ने। मेरे ते दे फोन। मन्ने मजबूर मत करे कि मैं तेरे ऊपर हाथ ठाऊं। बड्डी है, बड्डी के कायदे तै रह। तू मेरे पर हाथ ठा देगी, हैं? और तू नुए खड़ी रह जाएगी फिर। छोड़ूं कोना तन्ने मैं, सबके आगे बताऊंगी तेरी सच्चाई अक तू फोन ले रही है। कौन विश्वास करेगा तेरी इस बात पे कि मेरे धोरे फोन है? ना घर के तेरी सुनते और ना गाम राम आले तेरी सुनते, तन्ने तो पागल समझे है। इसे बात का फायदा ठा रही ना तू। वो देख ऊपर बैठा नीली छतरी आला, उसकी लाठी में आवाज ना होती, पर वा जब पड़े है ना, तो आच्छे आच्छे सीधे हो जा हैं। ज्यां ते कहूँ, चाल के ना घर के स्यामी, अपनी गलती मान ले। क्यों मान लूं गलती? मन्ने कोई गुनाह ना करया। और रही बात लीली छतरी आले की, इसा ए भगवान तेरा है, इसा ए मेरा है। हाँ, तो गलत करण आले ने वो गलत ए सजा देवे है। मैं गलत कोनी, मेरे ऊपर आले ने बेरा है, और इस चीज का बेरा ना एक दिन घर क्यां ने भी लाग जाएगा अक मैं ठीक थी अपनी जगह पे, तू गलत सै, तेरे में कमी है। कमी मेरे में नहीं, कमी तो थारे में है। तू तो समझती ना, तन्ने तो समझना चाहिए मेरे ती। तू भी एक औरत है और मैं भी। हाँ, तो ज्यां ते तन्ने समझाऊं, जो लोग तेरे पे आंख बंद करके विश्वास करे ना, उनका विश्वास मत तोड़े, भरोसा करे तेरे पे। मन्ने तो कोई जानता ही कोनी, इसी चीज का तू फायदा ठा रही है। पर देखिए, एक दिन तेरी सच्चाई ना सबके स्यामी आओगी, मैं ल्या के ना रहूंगी। तेरे पे जो होवे कर ले। मन्ने आज ताईं तो किसी का फायदा ठाया ही ना है। जब फायदा ही ठाऊं ना, कद किस घर ते चली जाती, किते ना थारा घर बसाऊं। और बहुत हो ली बेइज्जती बर्दाश्त करते करते, या नू ना माने, इसका तो किमे राह घाट घालना ही पड़ेगा। सोच नैना के करना है। आ गई है? हाँ माँ। किमे करके भी आई सै? माँ, तन्ने के लागे, मैं उड़े बैठ के आ गई? किमे ना करके आई। ए, मैं न्यू ना कहती अक तू किमे करके ना आई। तन्ने कितनी बार होगी घेर में गई ने, इतनी बार में काम निपटा करे के? तेरी खूब बाट देख के ना मन्ने रीना ए भेजनी पड़ी थी। तो? और वा बतावे थी किमे काम ना हो रहा, सारा न्यू पड़्या सै। माँ, एक काम तो था कोनी जो करके सट देणी सी आ जाऊं, सारा काम करके आई हूँ। और ना विश्वास तो जाके देख ले। इन हाथां ने थोड़े तावड़े तावड़े चला लिया करे, न्यू काम ना चले। सही है माँ, थमने तो रीना की बात भरोसा है, उसे एक सुनो, मेरी तो कोई सुनता ही ना, चाहे मैं काम करूं चाहे ना करूं। बात काम की कोन्या, एक तो अपने काम ने सट देणी कर करा के ना घर ने आवे, और एक उस काम का हाथ लगाए बैठी रहे, तड़के ते सांझ ताईं। माँ, छानी कराई, भैंसां नवाई आई, और के चाहिए? और जो आलतू फालतू घास था वो भी पाड़ आई उनके उड़े ते। और बारिश आना हो रही है, कदे मौसम बदले है, लाकड़ी भी तोड़ के धर आई, कितना काम कर आई। ठीक सै, जा कर ले काम, बिना मतलब के काम तै इधर करवा लो। पता किसने कही थी तेरे ते घास पाड़न की, डग ले बे, आड़े खड़ी रहेगी। तो मैं सफाई तो करूँ थी। करे थी या सफाया। ले, वो सब्जी खराब होगी जो बांधी थी, काढ ले इसमें तै। बाहर खा लो रोटी। अब बाहर ही खाई और फिर के खांदा बिना सब्जी के? अर के सिर जुड़ा बैठी है, के बात होगी? तो सिर में दर्द हो रहा है क्या? सिर में दर्द हो रहा है, बुखार भी हो रहा है मेरे तो गेल। चल फिर खड़ी हो, दवाई दे लाऊंगा, दवा। मन्ने ना जाणी, इब तो मेरा भाई ए दुआ लेगा मन्ने दवाई। मन्ने कर दिया मेरे भाई धोरै फोन। भाई दुआ लेगा? हाँ, तो और के करूं, मर जाऊंगी न्यू तो मैं, मेरे पे ना सुनी जाती किसे की। अरे इब क्या हो गया यार? काम करते करते भी, एक बात बताओ, मैं इस घर का काम ना करती, घेर का ना करती हो, माँ बाबू की सेवा ना करती हो, थारे तै टाइम पर रोटी ना मिलती हो? सब कुछ मिला है, किसने के कही है? 2 दिन भी नहीं होए शांति नै, फिर वही खाड़ा। के बात हो रही है, मन्ने बता। थारी भाभी है ना, थारा नाश करवा के छोड़ेगी। ये फिर भाभी नै कुछ किमे कह दिया के? मेरे तै तो अगली कुछ कहंदी ए कोन्या। माँ कै ला देवै आंगली, माँ मेरे सर पे चढ़ जावे है। बता, नू के काम कोनी करती, और कौन करे काम? इतना समझाने के बाद भी इनकी समझ में नहीं आया। इब तो आर पार की खेलनी पड़ेगी, बासण ही अलग टेकने पड़ेंगे। सही है शाना, न्यारे हो जाएंगे तो ही ठीक सै। और चाहूँ तो मैं भी न्यूए थी, पर मन्ने कही कोन्या, खामखां ही मन्ने कह दें अर तू तो आते पाड़ तुआड़े करवाण लग गया। अरे मैं तेरे ते कुछ कहूँ के? मैं कहूँ तेरे ते? तो मैं इनके बारे में इतना सोचूं हूँ, ये मेरे बारे में इतना सा भी ना सोचते कि भैया राजी तरियां रह लेवेगी। तन्ने इनके बारे में कुछ नहीं सोचना है। शाना, थम पागल हो के? माँ बाबू हैं, इनके बारे में ना सोचूंगी तो किसके बारे में सोचूंगी? मेरे तो है नहीं माँ बाबू, थारे माँ बाबू मेरे तो हैं। अरे ये माँ बाबू ही तो जीण देंदे, जै ये सुख सेती हमनै अलग कर दे तो रोला ए क्यां का मचा फिर? शाना, गलती माँ बाबू की कोन्या, गलती तो थारी भाभी की है। अरे किसे की भी हो, ले मैं तो करूँ बात बाबू से जाके। जै थारी भाभी तै कहो तो ठीक रहेगा। वो कर दी मोटर करवा के ठीक उसमें फिट। कदे पाणी खातर फिर दुखी होंदी हांडै। वो तो ठीक सै, मैं तो एक बात और तेरे तै कहनी भूल गई। के? इब ये शिवरात्रि का व्रत आवे था, थोड़े वे चांदी के नाग नागणी का जोड़ा ल्या दे। हाँ बाबू। क्या होगा? हाँ भाई। के समझाया थमने उनते फिर? क्या हो गया ये? उसते बडले ने बुला के पूछ के हो गया, उनके नहीं किमे समझ आया। अर तू रोण लाग रहा रांडे की ढाल, किमे बतावै भी का, किमे होया सै, जिससे बुलाऊं। फिर वही बात हुई है जोन सी पहले हो रही थी। ये कोना बसण दे ढूंढ ने। बसण तो मैं नहीं देवां बाबू। तेरे भी पायां तळै आग बळ रही सै, तेरे तै बड्डा, थोड़ा बहुत छिड़ा करके भी खा लिया सारा कर। काम करै वा, काम नहीं करदी के वा? उसके काम नै भी नू कहवै है, के करा तो, फिर उसके कैरेक्टर पर उंगली ठाई, कद लग बर्दाश्त होगी? किधर वो? अड़े होगा प्रदीप ये रे। बर्दाश्त तै बाहर हो ली बाबू बात। बेरा ना ये के कुत्ता बिल्ली आली हो रही सै दोनों। की डर हो रहा, जाणू तो इससे का न्यारा ब्याह होया हो। क्या हो गया? के बीमारी सै भाई, क्यों थमने कलह मचा रखी घर नै? यो फेर उलाहने देण लाग रहा। इसके उलाहने म्हारे कोनी पूरे हुए। देख ले बाबू, इब सुथरी ढाल इन्ने समझा दे। इब थोड़े दिन पहले, कल फिर उसते नुई कह्या, अक के काम करा तो? हाँ भाई। तेरे तै नी माँ कह्या ना, लीना ना। अरे फिर के बात होगी? काम तो कही जागी, काम की भी ना कम है। फिर काम की तो कह ले, माँ नू क्यों कहवै कुछ नहीं करती? भाई, काम है और काम के बीच में बोल्या ना करते फालतू, अपने हिसाब तै कहना भी पड़ेगा उसके हमने। कैरेक्टर पर भी उंगली ठाई तो ना, फिर भी नहीं कहे उसते। किसने ठा दी कैरेक्टर पे उंगली? उन्ने ठाई दोबारा। पूछ तो ले उन्ने एक बार बुला का। मेरे आगे ऐसी कोई बात ना आई। तो तू घर ना करे के सै, तन्ने घर ना रह लाग दी, फिर भी इन बात कोना बेरा पाटे। बाबू, एक बात तो धरती, ना तो कोई बात, ना किमे मामला, बिना ये बात का बतंगड़ बना रखे हो। इतना बोल तो नहीं हंगा लाओ, इतना कोई काम धंधा में लगा बिना बात का मतबल नहीं बना रहे। हैं? वो पैंट में तो लिकड़न ला रहा तू। बिना बाबू, बात है। देख मैं फिर तू कहते है भुंडा लगूंगा मैं। हाँ। अक नू कह दिया, नू कह दिया, बड़ा है फलाना, इब समझा दे। समझ लिए, दोनों एक सार हो रहे, कोई सा कोना समझे। बाबू, ठीक है। बाबू, एक सार की बात नहीं है, घर का काम तो भी जितना या करेगी ना, उतना उसने करना पड़ेगा। आखिर करा है। के करा है? उसके कहे हुए पै नू नहीं कहो कि ये कुछ नहीं करती। हाँ, भाई, इतनी तो मेर ले मन्ने, जो बहुरी ना करे सै ना काम और कौन ले होगा ना करती? कौन ले होगा मेर फिर? तो फिर सारे चढ़ जो उसके सिर पर। तो इतनी मेर लिया करेगा जितनी तू लेने लाग रहा है। तू सिर पर बैठाओगा उन्हें? काम की भी ना कमा। घर में रहोगी तो काम तो करना पड़ेगा। ठीक सै बाबू, देख लिया ढंग, हम तो आज ही लिकड़ जाएंगे और अपने किराए पर रह लेंगे। ठीक है? चला जाएगा। तू तो चाहे नहीं है। अच्छा ही नहीं। सारे मंडली बैठ कर। हाँ। मेरी सुनो ना, अर तू भी सुन ले कान खोल के। इब या बंधी बुहारी सै ना, जी थारी ठाड सै, जै इसकी सींक सींक खिंडगी, लोग थारे तमाशे बना देंगे। बाबू, तमाशा तो बन रहा है। बाबू, इन्हें समझाण तै तो के गया, ऊपर मरते ही समझाण लग रहा है। हाँ, इसकी तो ठीक कहूँ सूं भाई, गलत के कहूँ सूं? कोई नहीं, इब आवा उसका भाई, पता लग जाएगा। हाँ, तू पुंदड़ पड़वा के जा भाई। आज तो फिर फैसला होगा बाबू। ना, इसी के नौबत आगी, तने उसका भाई भी बुला लिया। उसे ना बुलाया खुद। ना, ना, अपने घर के। अरे घरे तो जिब नहीं कोई घर का सुनेगा, बाहर के आवेंगे फिर? हाँ, ठीक है भाई। बाहर के चौधरी बनाओगे तो आवेंगे। बने हम फिर, जिब घर के सारे एक कानी अर एक एक कानी, फिर तो बाहर के का सहारा लेना पड़ेगा माँ। इसी तो बात कोई कोन्या। अब जो उसके तो कुछ कहता हो, काम की तो कही भी जागी भाई। बिलोनी में तो काट के मलाई खा जा, अच्छी कटड़ कटड़ दही पी जा, काम की भी ना कहो उसने। ओ भाई, अपनी ना तू शेरनी ना तेरे ऊपर रख, म्हारी नी लगदी वा कुछ। देख ले बाबू, ये भी ना समझा ले, उसके खाने पीने तक पर नजर रखा, के मतलब है इसका झांकने का, है इसके बड़े के काम। तो लड़ाई अब सुहाली बटेगी भाई, ये उलाहने मिले अगर आपस में। इब्बी भी इसकी गलती नजर नहीं आंदी, के लग रहा है कहने? अरे तू बात कर लिया सके, इसी से क्या लग रहा? फिर क्या मतलब है इसका झांकने का? तो घर ना लागत बोले भी ना। बात माना जान के, जान के कोई बात को ना, सिर पर से खेलता है उसे। ठीक सै बाबू। ठीक सै बाबू। ठीक सै। अच्छा, बैठ जा ना घरे, आज दे देखूंगा फिर भी वो कैसे बैठ लिया, एक तो बाहर जावांगे हम इस घर ते। जाओगे। हाँ, रह लियो, इसने दे दिया सारा। बेटा, थारे लक्षण ही ये सै। रे, कोई सा भी झुकण तैयार कोनी है। तो मन्ने किमे कही ए कोनी है। कह लो, कसर छोड़ेगा तू भी। तो फिर बाबू, कमाल की बात है कि माँ? अरे तू जा। थारे ब्याह होए सै, और के किसी का ब्याह होया सै? तो फिर यो ले लांडा के गुलाम दोनों के दोनों। इस तै न्यारा कोई इस घर में बोलण नहीं आएगे। अरे तम रहे बोलना, वा रही तेरी बहू बोलण नहीं आ। पक्की बात है। का उधर चले तो दिए जाने। मेरे तो धर ही देगा बाबू। देगा। जिब जानो ना, जिब इसका धरेगा। अरे तू तो बड्डा सै, थोड़ी बहुत शर्म तू है कर ले। मैं तो सो हूँ। शर्म होती नहीं तो और। अरे तू इतनी भारी रात हो रही, इन भगवान गोडिया तले कौन दे ले? जला देता दिए। हाँ, इब यो काम और कर दूं। काम। और ये झुंड ने खिंडवा दे तो, जिस डट जाइए फिर आराम ते। राजी राजी बोल के, आज के जमाने में बहू डट जाए थोड़ा सा है। वे बखत गए। साला ने सब बेच के खा रहा है। इसे बेशरम तो देखे फिर इन तले तले। सब कह के ठाट कर रखे, फिर रो मेरे सुसरे। दुख तो यो ऐसा खाते पीते का जूत बाज रहा सै। अरे किसे नंगड़ हो, उसके तो जूत बाजता भी अच्छा लागे। सारी चीज आगे जाके मिलने लागी, फिर क्या मेरे सुसरे उधर। इन्हें तो क्या मैं बहू की मेरा घणी आने लगी, काम की भी ना कहो उसने। हाँ, तो इन्ने के परथे होए सै, इन्ने के बहुआई सै, और तू एक बाप मेरा सुसरा रंडा हाल दे सारा। ठीक सै। फोन करे, रिश्तेदार आज हमारे घर में फैसले करेंगे। कुछ कोनी सुसरा ने, जुकर अंजन नहीं बोल दिया करे है, और धुम्मा दिया करे है, न्यू थूक भी लो, हर कुछ नहीं। तो इसा तो कुछ मैंने कहा भी कोनी, जितने बढ़ा चढ़ा के नहीं बतान लग रहे हैं। किमे तो तन्ने पक्का कहा होगा, इसी तो बात नहीं है, बाकी ठीक सै, इनती जितना कहा जाएगा ना उतने सही है। काम धंधे की ना मैंने माँ तै कही थी, उस तै कोनी कही। मैं घेर में के मैं काम चली गई, तन्नू बेरा है, घेर में भाभी जा रही थी, काम करण ती नहीं, फोन पर बात करे थी उड़ै। मैंने खुद देखी अपनी आंख्यां तै, और बात करदी भी सुनी। ये ले, और तन्ने घर ना आके बता दी। ना, ना, घर ना आके मैंने कुछ कोनी कही किसे तै भी, तेरी कसम, तन्ने खुद ने नहीं कही थी मेरे तै। अब तन्ने फालतू बकवास करनी है कोनी, अगली खुद चैलेंज दे मन्ने, नू कह तेरी बात का कोई विश्वास करे कोनी। फिर यो क्यों उछालण लग रहा था? करेक्टर पे मीठे, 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 मार का मरवान दो थप्पड़ है, या जो किमे बोल रहा है ना, या और अटक जाएगी जबान इसकी। उसने कान भरे पाऊंगे इसके आंदे के साथ। क्यों करे ना क्यों करे, उसने सच्चाई का बेरा लग गया, वह फिर किसे का आगे बताओगी? इससे पहले तू अपनी चाल खेल ले। उसने कुछ ऐसा खेल इससे ना रचा है ता। मेरे तो एक बात समझ कोनी आण रही, के तो यू उसकी बात मानना है, अर के वो सुसरा फोन वाला उसकी गेल गेल पड़ रहा है, इतनी तो या और की परी भी कोनी। उन्हें खुद कही है मेरे तै, ना, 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 ना बोली, यार है मेरा, अर जा बता दिए किस तै बताओगी। अच्छा, कोई बात कोनी, फिर उजड़न दे साला का, आपे नीची नाड़ हो जाएगी। तो तेरे भाई का उजड़ेगा, और मैंने तो नू भी कही थी, मखा ना, ब्याह तै पहले सबका अपना एक पास्ट होया रहा, तू छोड़कर अपनी जिंदगी जी लेना, तेरे पर भरोसा करने लग रहा। नू कहा, मेरे घर क्या ना पसंद कराए हो, मेरा तो पसंद सही कोनी। यू भाई था ना जितने सारी बात मान्या करता, इब यो जमाई बनन हो रहा है, ठीक है। तो मेरी ये आंगली तो मेरे ऊपर उठण लाग रही है ना बार तो बार। तू क्यों बोला है? तू क्यों देखा, आंख मीच लिया कर अपनी। फोड़ लियूं आंख्यां ना मैं। हाँ, कबूतर बन जा। से बात करण लाग रहे हो, कबूतर बनने भी कसर रह रही है। अरे मन्ने जिक्रा भी ना करया घरां कने, मन्ने बेरा था मेरी बात का कोई भरोसा ना करे। यो खेल इसा ने खेला है नैना ने। खुद का खेल, खुद खिलाड़ी और खुद हारणी है। तू क्यों चिंता करे है? ठीक है, आ गई मेरे तेरी बात समझ में। हाँ। मैं आज के बाद ना चाहे किस्से तै बात कर दियो, चाहे मेरे स्यामी बैठ के बात कर दियो, मैं इसने टोकूं ही नहीं गी। ठीक सै? साला की ना दिन में होली बळन दे चाहे, कोई मतलब नहीं है हमने, जिद म्हारे हैं ही नहीं। ठीक सै, कोनी कहूँ मैं किमे भी। इनका फालतू मुंह ना लगिए, आपे देख लूंगा फिर मैं। नैना। भाई नमस्ते। नमस्ते। ठीक है भाई? हाँ ठीक है, तू बता, ठीक है ना? जमा ठीक हूँ भाई। कित जा रहे घर के सारे, के दिख नहीं रहे हैं? सारे भीतर हैं भाई। इतने? तू ठीक तो है ना? ठीक है, इब तो मेरा भाई आ गया, जब मैं ठीक हूँ, पर पहला ठीक ना थी भाई। मैंने बताई तो थी सारी बात, तो मैं इतनी बराड़ माटी कर रखी है ना मेरी। अच्छा। टाइम पर रोटी भी खाण ना पाती मैं तो। तू रोवा ना, मैं आ गया हूँ ना, एक एक ना बूझूंगा। किसने के दिक्कत है, तू मेरे ते एक बार बता तो दे, दिक्कत के, परेशानी के, वो तो बता दे। भाई, मैंने सारी बता तो दी थी फोन पे। तू चिंता ना करे, इन्हें तो एक एक ना देख लूंगा मैं, पर तेरा खोट नहीं होना चाहिए कोई भी। जे तेरा खोट मन्ने कोई पा गया तो जान ते मार दूंगा तन्ने, समझ गई? भाई, तन्ने अपनी भाण पे भरोसा ना है के, जो तू भी या बात कहवे? नहीं, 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 मन्ने पूरा भरोसा है तेरे पे। फिर? ये भी यहीं खड़ा करके रखेगी, अंदर भी ले जाएगी कोई, हैं? चाल भाई भीतर, गर्मी हो रही है घणी होगी। चल आ जा। आ जाओ जी आकाश। राम राम मौसा। राम राम। और ठीक हो? बैठ जा। हाँ, मौज हो रही। तू सुना अपनी। बस ठीक ठाक मौसा जी। परिवार ठीक ठाक सारा? सब ठीक है। चलो बस। बाकी आप सुनाओ, घर में सब ठीक ठाक है? हाँ, बस ठीक ठाक हम भी। आज की ढाल गेड़ा मारया अचाणचक दनी सी? मजबूरी में आणा पड़्या मौसा। मजबूरी में? हाँ। इसी की मजबूरी होगी? सुना, नैना ना कई बार मेरे धोरे फोन करे, भाई घर ना आ जा, घर ना आ जा। नैना ने फोन करया था? वो राजी खुशी में मिलण खातर बुलाया है, कोई बात हो रही है? राजी खुशी का फोन ना था। अर आप तो घर के बड़े हो, आपने तो घर में पता होना चाहिए क्या होण लग रहा है। इसी तो किमे बात कोनी थी। अर तन्ने बेरा है आकाश, घर में चार बासण होंगे तो थोड़े बहुत खुड़के भी गए। इसी बुलाण वाली तो कोई बात कोनी थी कि ना भाई, भाई ने बुला लिया अपने ना। मौसा, छोटी बात हो तो मैं हूँ भी कोनी। हाँ। बात ही कुछ ज्यादा बड़ी है। नैना ना न्यू कहा है कि मेरे चरित्र पर उंगली उठाई है। चरित्र पर उंगली उठाई? हाँ। भाई, आई थी मेरे आगे भी या बात। फिर आप क्यों, आप न्यू किस तरह का है भाई? मन्ने दबड़का दिए थे वो बड़ा छोरा रे बहू। वो किते वो न्यू कहे थी, किते फोन फान पर बात करे है यार। यो ही बात थी और तो किमे बात ना थी, मतलब वो दबड़का दिए थे दोनों। तो मेरे गेले फोन पर रोवा है भाई, मन्ने जीण नहीं देते, कदी कोई, कदी कोई, किमे ने किमे कहे जा सै। तो एक बात बताओ आप, घर में अगर रहे सै तो थोड़ा बहुत काम की भी कही जाएगी। और रही फोन की बात, जी घर में मन्ने अलाउड नहीं कर रख्या कि भाई कोई सा भी फोन चलाओ लेडीज। तो फिर क्या खातर फोन का वो है यो? हालांकि मैंने इस चीज पर बड़ली बहू धमकाई है, माँ तू झूठ बोल रहा है, माँ बहू को फोन कोनी। देखो मौसा जी, आपकी सारी बात जायज है, पर मेरी बात भी सुन लो। मैं पहले तो बात, इस घर में जो आया हूँ, एक भाई के नाते तो आया हूँ, पुलिस के नाते तो नहीं आया। हाँ, समझ ठीक है नी? हाँ। प्यार ते मैं बात कर रहा हूँ। लेकिन घणी दुख पा रही है वा, बहुत ज्यादा, बस मैं बर्दाश्त नहीं कर सकता। ये इस बात का हल मैं क्या करूँ? घर के बड़े आप हो, आप ही तो मैंने बात करी है पहले। तो भाई एक काम कर, तेरी भाण ने बुला ले, हमने भी तो बेरा पाटे उसके मन में के सै, वो आपे बता देगी उन्हें कितनी की दुखी सै। हाँ, बात सही है, दूध का दूध और पानी का पानी होना चाहिए। मैं किमे कहूंगा, तू किमे कहेगा, बात आगे पाछे किमे कहेगी, उन्हें मुंह पे बुला लेना फिर। ठीक सै, एक बार उन दोनों ने बुलाओ। हाँ, दोनों में बुला रहे उन्हें, तेरी माँ ने भी बोल ले। सुना के? माँ ने देखिए बेटी थोड़ा है। बाकी मेरे समझ तो बाहर सै या बात कि भाई अगर ये छोटी मोटी बात है, भाई बुलाया सै तो राजी खुशी आ, 100 बर तेरा घर सै। अर बार त्योहार ना आए किसे ढाला, म्हारे कोई इतराज कोन्या, लेकिन आज मेरा भी थोड़ा जी दुख पाया सै जी, फोन करके भाई नू बुलाया सै तो। और तम फोन पे बात कर लियो रे। फोन पे तो मन्ने करी बात, बस न्यू कहा तू आ जा, आ जा, आ जा। मैं कहा चल आके ही बात करूँगा फिर। हाँ, ले आ, आगे पूछ ले भाई। आए नैना, के बात सै? बता, के दिक्कत सै तन्ने? भाई, बताई तो थी, मेरी जिठानी 24 घंटे पीछे लागी रहवे है, उसकी वजह ते घर में लड़ाई होवे, फिर सारे मेरे ते कहे जावे हैं। सुन ली मौसा जी? हाँ, सुन ली भाई, सारी सुन ली। फिर ये बता, एक की सुनी है, दूसरी की भी सुन ले, जिद्दे तो बेरा पाट्टे। बात कर ले, पानी पी ले। हाँ बाबू, बोलो, मैं भी आ गई। या नैना नू कहे, मेरी जिठानी मन्ने दुखी राखे है। तो बाबू, जो सी बात थी, वे सारे कुणबे के सामने थी। उसके बाद तो मन्ने इसते किमे कही भी कोन्या। तो या बात तो माँ बाबू ने बेरा है कि तू मेरे लिए कितनी राजी तरियां रहवे है। और बाबू, उस दिन की बात ना है, इसने फेर मेरे ते ही कही है। रोज रोज कौन सुनने लग गया? तो नैना, देख लिया भाई। तो बाबू, मन्ने इसकी गलती पे कही है, न्यू बिना गलती कोनी कुछ भी कहा मन्ने। के गलती? मैं थारे ते 70 बार नाट गया था, इसते कहो है मन्ने कि मैं भी क्या खातर इसका गैल लाग रहे हो? अच्छा, मतलब ये कितना ही गलत कदम उठाए जाओ, कितना ही गलत करती रहो, मैं बोलूँ ना? क्या? इसका क्या गलत कर दिया इसने? बात करने लग रही थी किसे का फोन के ऊपर। किस ते बात करूं, तू तो मन्ने देख के राजी ए कोन्या, वो ये कह दे लिकड़ जा अड़े ते। मन्ने के बेरा, तन्ने न्यू कही थी मेरा यार सै कोई। मन्ने कद कही तेरे ते या बात? चुप हो, 1 मिनट। देख लिया भाई। के कह रही रीना तू? क्या बात कही है ना? तन्ने शर्म आवे या बात कहंदे हो ना? एक बात बता, जे तेरे धोरे किसी चीज का प्रूफ ही नहीं है, तो क्यों दावा ठोकण लग रही है तू? प्रूफ है ना प्रूफ, फोन दो आप अपना। शायद ले दिखा फिर। पबजी में लग रहा भीतर। कितना प्रूफ इसके धोरे? ये रख, ये दिखावेगी। ढूंढ में के बढ़ रहा है? खोलना कोनी आंदा। उस दिन मैंने पूछू थी ना, कैमरा कुमरा क्यूकर चलाए है, मैंने एक वीडियो बना रखी है, वो देखो वीडियो अब खोल के ना, और माँ बाबू ते भी दिखा। के बेरा किस पे बनवा के लाई होगी, झूठी साची। तो तू दिखा क्यों मैं? हाँ, देखिए फोन पे बात करने लग रही, तब तक खोल करो, फोन कोनी। या देख। तो फिर फोन तो उनका ले रही होंगी मैं। या तो तू कहने लग रही, तू देख, सुन अपनी बात। ले भाई, अच्छी दाव देख, या ऐसा कौन सै? हैं? भाई, उस दिन इनने फोन दिया, तेरे धोरे फोन करन ते ही। नू कहन लाग रही है सरेआम, घरां बात ना कर सकती मैं। यू मेरा फोन कोन्या। अल्लाह साहब, तू तो लुकाया करता, अक इस पर फोन ले कोन्या। मन्ने के बेरा बाबू, मैं तो तड़के जाऊं, शाम ना बड़ूं, मन्ने के बेरा पीछे ते के कराया। तो मैं रोया करता तले, अगर ही मन्ने माने इसकी। ई बोल भाई। जे तन्ने या सारी साची लागे थी, हम गलत लागे थे, अक हम सारे झूठे से। तुम सारे ने मैं गलत लागू जी। इसने कोई गलत कोन था, उल्लू के पट्ठे हम दोए थे वैसे। दिन रात थारा काम करो और सच्चाई वाले पर्दा उखेड़ने की कोशिश करो, उन्हें बदनाम कर दी। ठीक है भाई, गलती तुम्हारे पे हो रही सै ना यार। हमने यार छोटड़ी तो लाडली लागी, सारा इसका काम आगे आगे करने लागे, जो चीज ने चाहिए वह चीज देने लागे। और जो सारी हरखू बात करे थी, घर का काम करे थी, इज्जत करे थी, हमने उसकी एक दिन भी नहीं रखी, हमेशा झूठी बनाई वा। और छोटड़ी बहू सच बोला है। फिर ना, जो हमने भरोसा करया था ना, तने सारा भरोसा तोड़ दिया। नैना, यू बेइज्जती करवाने खातर बुलाया था तने अपना भाई यहाँ? ये मर क्यों नहीं गई तू? हैं? यू इतना अच्छा परिवार और इस परिवार में तने के के लांछन लगा दिए तने छोरी, हैं? जी तो मेरा न्यू करेगा तने जेल के भीतर ठोक दूं। तो भाई, इसमें मेरी क्या गलती है? ब्याह करण तै पहले तन्ने भी ना पूछी मेरे ती कि तन्ने कोई और तो पसंद ना। शर्म है तन्ने कुछ? सबके सामने के बकवास कर रही तू? ये ऐसे संस्कार दिए थे तेरे पे, हैं? पूरे खानदान पर बट्टा ला दिया छोरी तने। मौसा जी, इसके कारण तो मैं माफी मांगूंगा आपसे। भाई, तू क्यों गलती मानना है? गलती माननी पड़ेगी, क्या करूं बता इसका मैं? बड़े बूढ़े गलत ना कहा करते, किसे का तो जाम जा और किसे का आ जा। थारे तो या जामी गई और म्हारा आगी, दोनों काले मुंह करवाओ है। रहने तो नाश कर दिया घर का। अरे ना। कोई बात ना भाई, मेरे ऊपर तो मेरे परिवार ने विश्वास ना करा। तू तो फिर भी इसका सगा भाई था, मेरे पर क्यूकर भरोसा होंदा था ना। पर चलो, आज तो सबकी खुल गई होंगी। तेरी जैसी नजर परिवार में सबकी होनी चाहिए। अब मैं तो नू चाहूँ थी अक यो घर बसा रहेगा, कल ना कोई गलत कदम उठा लेती। के बेरा किसकी गेल्या बात करे है, कोई उल्टा सीधा सिखा देवे, घर छोड़ के चली जावे, घर क्यां ने के मेरे आळां ने खवा देवे। तू तो पुलिस में है, इस तरह के केस सुणदा कोनी? ये रोज आवां केस। फिर? ऐसे ऐसे केस तो फाइल भरी पड़ी। इन चीजां का डरूं थी, अर जा म्हारे घर क्यां ने बताऊं थी, पर आंधे हो के ना विश्वास करे थे, आंधे हो के ना। ए बेटी, हम भी न्यू सोचे थे, बालक सै, सह सह सीख जाएगी। हमने के न्यू बेरा था अक इसे काम में बड़ रही सै। भाई देखो, करणा के है माँ, फैसला तो तमने लेणा पड़ेगा ना। तो जिते कहा करे, आदमी जिस पर विश्वास करे है ना, आदमी उसे का विश्वास तोड़या करे। हमने हद तै ज्यादा विश्वास करया था इस पर। सही बात कहो हो। मेरी बात सुन ले मौसा, मेरी तरफ ते तो या छोरी मर गई, मैं नहीं ना अपने घर में पैर धरण दूं। ना भाई, न्यू ना कहो। और देख लिया, तेरे कर्मां की सजा इसने मिलण लाग रही है। कितना माणसां के बीच में नाड़ झुकाए खड़्या, और तू इब भी वही लखण सै। अरे थोड़े बहुत शर्म हो ले तो मांग ले माफी कोए से ते। और जो इतना घणा अच्छा लग रहा है जिससे तू बात करे है, एक बार बात करके देख, और न्यू कह मैं मेरे परिवार ने छोड़कर रहना चाहूँ, तो रख लेगा तने? ना माँ। भाभी, मन्ने भी माफ कर दिए। इसके बहकाए में आके बहुत उल्टा सीधा कह दिया। देख लिया बेटा। भाई, वो मन्ने माफ कर दिए। लोग कह्या करे भाई, कानां सुणी राखे, देखी भी झूठी हो जाया करे। और जिद आंखां तै देख ले ना आदमी ने, जिद विश्वास करना चाहिए। इब अपने सारयां की पट्टी बंध रही थी, जै बहू वीडियो नहीं बनावा तो अपनी पट्टी आज भी नहीं खुला। माँ, बाबू, मन्ने माफ कर दो, आगे इसी गलती ना करूँ और ना कुछ गलत सुणन ने मिले थमने। जै या माफी दिल तै सै तो ठीक है, और जै न्यू सोचते हो कि दाब सै और लोग दिखावा तमाशा कर रही है, और तो बेबे कोई जरूरत ना सै। ना माँ, कोई तमाशा कोनी। मेरे तो माँ बाबू भी कोनी, थमे हो मेरे माँ बाबू और मेरे भाई। मैं कित जाऊंगी? बेटा, इज्जत बनांदे आणी ना सालों लाग जा आदमी ने, और खोंदे आणी सिर्फ 1 सेकंड लागे है। तो मेरे लाडो, इस इज्जत ने अपनी ने बचा के राखो, किमे ना धरया इनमें, ये दो दिन के चोचले हो हैं। बापू, मेरी बात सुनो, मैं तो एक बात कहना चाहूँ। ठीक सै, गलती मानना ही थी, एहसास हो गया। इस परिवार की सदस्य राखनी तो रही पड़ेगी, लेकिन मैं न्यू कहूँ भाई, बार बार म्हारे ती ज्यादा वो ना करो तम। ये वो उसने के मिलेगा बता, ये बचा रह गया, किसका रह गया? इसकी गलतियां में तो पर्दा उघेड़्या तो उसने उघेड़्या, अरे उसने मिली तो उसने मिली। उजड़ा है तो भी इसका उजड़ा है बाबू, म्हारा के उजड़ा था इसमें? बढ़िया, एक बात बताऊं तेरे ती, गाम की बात भी टोड़े बता दिया करे हैं। इंसान का चरित्र बता दे, उसका चाल चलन बता देगा, क्योंकि इस पैड़ा चल रहा है, कितनी चोरी छुपा लो चाहे, बेरा जरूर लगेगा सबने। तो या माँ बाप की भी गलती हो भाई, जिस ढाल हमने एक तो सिर पर बैठा ली, एक पायां की जूती समझ ली। ये सबसे बड़ी गलती तो म्हारे पर हो रही है, जो हमने दोनों बहुआं में फर्क समझा। हम तो न्यू सोचा थे, मखा ले बालक सै, सह सह रंज जाएगी घर में। हमने न्यू थोड़ी ना बेरा था कि इस लाड प्यार का गलत फायदा ठावेगी। कोई बात।